बताई सखी सैया के खेला सेज पर रोज धरा बेला केला। का बताई सखी सैया के खेला आ रोज धरा देता सेदिया पर केला। तो ये तहार बहन चो तो सीधा सीधा काहे नहीं को कहत कि अनहरिया मुनहरिया में लंड पकड़ा देता तहार बहन चो तो ना बतैले बड़ा कि अनहारा मुनहरा में का तुम कह देवे। तो काल बा भाई लोग उम्मीद करता नहीं कि सब कोई अच्छा होई और हमेशा अच्छा रहे के चाहिए। तो भाई लोग आज के वीडियो में शुरू से अंत तक ले बना रही लोगन काहे कि आज के वीडियो में मर्द बहुत ज्यादा गणफार होके वाला बा, गणफारों से गणफार होके वाला बा। तो भाई लोग वीडियो में शुरू से अंत तक ले बना रहा लोगन, वीडियो शुरू से अंत तक ले देखा लोगन, तनी सा देख के मत छोड़ा लोगन। तो बिना कोनो लाल लहसुन के ना अरे स्टार्ट करे याद के बकचोदी कि ओकर अदती या बेकार लागेला। अबे बुझाता तार बहन चोदो बे पेल्ले ना मन तू। अरे तार बहन चोदो जोन भी कहे के बन फरेस फरेस बताव, डिक्लियर से बताव कि काक तू कहे के चाहता रू अदतिया बेकार लागेला चाहे पेल मांगेला कुछ भी करेला आदत ओकर ठीक रहो चाहे खराब रहो, साफ साफ बताव कहे के का चाहता रू। बात तो सही है। ए सखी सैया ढोरी जब चाटे, ए सखी जब ढोरी जब चाटे। अरे तहार बहन चोदो अरे खाली वो ढोरी चाटा ताटे कि करिया करिया यमलनाड़वा चाटाता हो तहार बहन चोदो तू नहीं ना। तहार बहन चोदो इतना तो ढोरी के बदनाम तो हनी कहिए देले बड़ा लोगन। तहार बहन चोदो जौन भी गावे के बानू फरेस फरेस बतावा ढोरी खाली कुछो करता चाहे कुछो करता। तहार बहन चोदो ढोरी के बारे में तो तहनी सब कुछ माई बहन एक कह के रख देले बड़ा लोग। जौन भी ढोरी के बारे में बतावे के बा साफ साफ बतावा ढोरी में पेला था चाहे अरे ढोरी में कैसे पेली तहार बहन चोदो साफ साफ बतावा। सखी सैया ढोरी जब चाटे तो अंदर से फील बड़ी जागेला। ए सखी जब ढोरी जब चाटे तो अंदर से फील बड़ी जागेला। अरे तहार बहन चोदो अरे कौन फील जागेला हो तहार बहन चोदो ये जब से छौक के पेल दे कसम से कहता नहीं पूरा हमर झाट तहारा मुंह में टूट जाई सा। अरे कैमरा में अरे हई एकरा बगल वाला गानवा काहेला रखले बड़े रे होली में पेलेला। अरे इहे लगावे कर बहन चोदो के जब से करा के ले आइल बगावना। ठीक बा भौजी जब से करा के ले आइल बगावना एकरा आगे कह तू का कहे के चाहता रू उ तहरा के पेल्ले बा। अरे पेल्ले कैसे होई रे अभी भाई गाना फरेस सुनाल लइखे भौजी तू कहे एकरा आगे का कहे के चाहता रू जोन भी कहे के बा फरेस फरेस बताव लंड के पिपहिरी मत पड़ी ना तो कसम से कहता नहीं यहाँ से छौक के पेलनी नु तो दुनू आड़ा तहरा गाड़ में टूट जइता आर बहिन चोदो। सखी रे ना सता रोजे बिछावना। अरे ये तहार बहन चोदो अरे सखी से बतावल तहार जरूरी बा। तहार बहन चोदो तू पेला तारू तो सखी से बताव तारू तहारा सखी के नु उहे दासा होत होई तहार बहन चोदो तहार सखियो पेलात होई। जौन भी कहे के बा हमरा से बताव चाहे तू अपना भातार से बताव जौन भी बात करे के बा फरेस फरेस बताव ना तो यहाँ से छौक के पेलनी नु कितना छौक के पेली तहार बहन चोदो। भाई लोग सुनो तार लोग खाली लंड के पिपहिरी पार के फेंक देले बिया एकरा माई के ना गाड़ी। फाइनली गाना तो गा दिली भौजी कि ये सखी गुदगुदी बड़ी होला। अरे तहार बहन चोदो अरे सखी से बतावल जरूरी बा गुदगुदी होला कि खुद खुदी होला। तहार बहन चोदो रात के जौन जे बात बानू सखी से बतावा उहे 10 बार सखियों के होत होई सखियों तो हाथ पेला। अरे भाई हम कैसे जान सकता नहीं कि भौजी के आपस के मामला बा जौन भी कहे के बानू फरेस फरेस बतावा जल्दी जल्दी बतावा लंड के पिपहिरी मत पारा ना तो तहार बहन चोदो बाबा से कह के पेलवा देम तहारा के। तो गुदी बड़ा होला भतार जब सलेंसर छुआवेला। अरे ये भौजी अरे गुदगुदी तो होकबे करी जब सलेंसर सटी तो तहार बहिन चोदो सलेंसर कथी के कहत तारू हमरा सब था चल गई सलेंसर कथी है तार बहिन चोदो अबके फरेस बतैले बाड़ी। निहर बजे ढोरी राजा जी निहर बजे ढोरी राजा जी। अरे भौजी अरे वो ढोरी ना अगर निहारी तो का तारा झटिया में 4-5 गो अगरबत्ती बार के आ खोसी तहार बहिन चोदो तू नहीं ना। तो सुन लो भाई लोग भौजी के कहे के का मतलब बा कि निहरब ढोरी राजा जी
तो धली कमजोरी राजा जी। अरे ये तहार बहिन चोदो, अरे गहिर गहिर जब ढोड़ी तू देखबू तो एक बहिन चोदो दिन भर में 50 हाली जब ना मारी तो कमजोरी धरी कैसे। तार बहिन चोदो इतना पेले कि दोनों आड़ तारा गाड़ में तूर देम। भेंट होई भतार से देवर से जुदाई बा। तो सुन लो लोग भाई लोग, भौजी का कहती या कि भेंट होई भातार से आ देवर से चोदाई बा। अरे भाई हम गलती गाना सुन लेनी। अरे कैमरा में एक और बहिन चोद पेल के तनी एगो और वीडियो कर लगइबे, इहे वीडियो तनी रिप्ले करबे तनी। भेंट होई भतार से देवर से जुदाई बा। हाँ भाई लोग अब वे फरे समझ आयल कि भेंट होई भातार से आ देवर से चोदाई बा। अरे ना भाई लोग, भेंट होई भातार से आ देवर से जुदाई बा। अरे तहार बहिन चोदो एकरा पहले तो कहत रहलू कि देवरा ढोड़ी चाटना बा या देवरा लाड़ चाटना बा, आ कैसे ओकरा से जुदाई होई। तहार बहिन चोदो ओकरो के कह पेला पेली करेला। बात तो सही है। कि खाए यह पूरी हमरा ढोड़ी के चोदाई बा। अरे सॉरी भाई, गलती हम गाना गा देनी हाँ। अरे भौजी गाना दोसर गाई। अरे भौजी अरे गा के सुनावा, हम गलती गा देनी हाँ कि खाए यह पूरी आ तारा ढोड़ी के चोदाई बा। कि खाए यह पूरी आ ढोड़ी के ढलाई बा। अरे तहार बहिन चोदो, अरे ऊपर ईटा मसाला सीमेंट धो के कैसे ढलाई हुई हो। तहार बहिन चोदो ओकरा से तो अच्छा बा कि अपना गोड़िया पर ढलाई कर दो, अपना सामानों पर ढलाई कर दो कि तहार बहिन चोदो हवा वाला मुतल बंद हो जाई। तो बाद में यही पर जाके गाना गा दिया कि हमरा छेद के ढलाई बा, हमरा ढोड़ी के ढलाई नहीं खे। कि टच कैला से कच से निहुर जालू हो। अरे तहार बहिन चोदो ये जब छौक के पेले तहार गाड़ ओढ़ पूरा फाड़ देन। तहार बहिन चोदो जौन भी कहे के बाटे नु फरेस फरेस कह। भौजी के निहुरावा पेलवावा खचावा पूछो मत कह, जौन भी कहे बा फरेस कह ना। तो तहार बहिन चोदो इतना पेले कि तोहरो से निहुरल ना जाई जैसा। कि सुई रुई खानी तू हो के चूड़ जालू हो चाहे पूछो हो जालू हो। तहार बहिन चोदो तहार गाना तो हमरा समझ नहीं आवत, लेकिन तहार बहिन चोदो इतना पेले कि पता नहीं कि कितना पेले। तहार बहिन चोदो जौन भी कहे के मन फरेस फरेस गावा, फरेस फरेस समझावा, हमरा समझ नहीं आवत। तो भाई लोग के कैसे समझ आई रो। तहार बहिन चोदो जौन भी कहे के फरेस कहे के आगे तनी गावा। तहार बहिन चोदो कथी कहे के चाहता रह। कि सठे द पास आ कुछ करे द खास। अरे तहारा बहिन के बुर में गदहा के लाड़ पे दो। अरे तू कथी खास करबा हो ना। तहार बहिन चोदो जौन भी खास करबन। अरे का खास करी एक बहिन चोदो। अरे कैमरा में तू पेल के एकरा मुआई बे कि हम मुआ दी रे। एक बहिन चोदो के एगो आगे वाला वीडियो लगावी सरवा फरेस फरेस कहे के का चाहता। तहार बहिन चोदो यही जम से छौक के पेले दोनों आंख आना कर देम सार तू नहीं ना। होले होले पिया होले होले। अरे भौजी काती होले होले हो एकरा मतलब पेली तो होले होले हो। तहार बहिन चोदो तोहरो बड़ा मन करता। हम तो खाली भाई लोग सरवा के गाड़ी देते रहनी, लेकिन पटका चोदी भौजी इहो पे लकड़ बिया। तहार बहिन चोदो तोहरो के पेले दोनों आड़ा तारा गाड़ में अटक जाई। तहार बहिन चोदो कि छुआ डोलावा तानी गोले गोले। तहार बहिन चोदो पेल देन तहारा के कि तारा देह में पूरा हो जाई होले होले। तार बहिन चोदो तू नहीं ना पेले पेले चाहे कुछो करे तहार बहिन। तो भाई लोग आज के वीडियो में जो समाप्त करता नहीं। अगर वीडियो जरा सा भी अच्छा लगल हो तो मर्द वीडियो को लाइक कर लोगन, और चैनल पर अगर नया बड़ा लोग तो मर्द चैनल के सब्सक्राइब कर लोगन। तो भाई लोग हमनी के वीडियो बनावे के एक ही गो मकसद रहेला कि आप सबके इंटरटेनमेंट कइल, आप सबके हंसल हंसावल, छोट भाई समझ के मर्द सपोर्ट कर लोगन, एक दूसरे के पास शेयर कर लोगन। और सबसे पहले मर्द सब्सक्राइब कर लोगन मर्द कि सबसे पहले वीडियो डालें तो सबसे पहले तोहनी के लगे जाई। वीडियो अच्छा लागो चाहे ना लागो बस लाइक कर लोगन।